हमर गांव बर। हाँ, त तैं सरपंच में खड़ा होत हस? हाँ, काबर कि ना, पूरा परसापाली मोर राज करना हे अउ मोर जेब ला भी भरना हे। हमन ला तोर संग में रख ले, हमन तोर भ्रष्टाचार करे लागबो। अरे, वो भ्रष्टाचार नो हे, प्रचार हे। कैसे सरपंच साहब? वही बहाना हमन अपन जेब भरना। खाली हे। सरपंच महोदय, नामांकन भरे जाबो डोंगरीडीह। चल, चल, चल। लेकिन खर्चा लागही ना। हाँ, खर्चा फुल हे। हाँ। चला, चला। जेकर हवय मीठ बानी, जेकर हवय मीठ बानी, उही ला हमन जिताबो जी। तो का करे आए तुमन? हमन ला नामांकन भरना हे। सरपंच के? हाँ। चल आ बैठ कर। हाँ, ये दे, पूरा भर भर के लाहा, आधार कार्ड अउ एक ठक आओ, ये वही तो लिख ले, ठीक हे? आधार कार्ड। त ये दे फार्म एल भर लेबे, आधार कार्ड, ये दे तीनों चिपका के लाबे, फोटो आही दे दे। हाँ। आ पेन ला देन त। पेन नहीं लाए, तुमन सरपंच बने आए। त चल धर भरा गे सर। त तुमन के बीड़ी छपाए हे। हाँ। ये दीदी हरे बीड़ी। अब पीथस? त तोर बीड़ी छपाए हे। हाँ, सर। प्रचार प्रसार करत हे। चल, चल, हम चल, चल, प्रचार करी। सरपंच बनाना हे। ये साल बीड़ी छपाए हे। वोट दिहा भैया। चला, ये दे बीड़ी छपाए हे, चल बे प्रचार करे। बे कहिथस? ता बे नहीं कही, हाँ, राजा कही, हाँ। राजनीति का हे, जब भी राजनीति में त आराम से रहिता तो वोट दिही। चल, चल, वोट पूरा खतम हो जाए। हाँ भैया, चल, चल। काबर एक नाव से जाने जाने, छोटे चाहे बड़े रहे, सबके पाँव परे लागथे, तब देख प्रेम व्यवहार से बनाए रखे जाने। चला तब प्रचार करे जाथन अब। हाँ, देना हे जी, देना हे, वोट ला जी देना हे, देना हे जी, देना हे, वोट ला जी देना हे, ये पारा वो पारा वाले, सबला वोट देना हे। ए दाई मोर भैया ला जिता दिहो ना। बीड़ी छाप वोट देबे। ऐसे का? हाँ। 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 सही में होवत हे? दे। त पैसा दे। आ जाबे, वो बंगली खोजम व्यवस्था साथ। हाँ, पूरा हे। अब लंबा हवा। हवा, हवा, यार। यार, यार, साथ हे। चल। बीड़ी छाप में वोट देना हे तोला। चलो बेटिया। ते बुढ़ारू टूरा, सरपंच प्रत्याशी ला ठग के पैसा मांगे। बीड़ी छाप आए था वो। हाँ, बीड़ी छाप आए हे। और क्या दी है तुम बता। अच्छा, दो तीन झन तो हैं। तीन झन। चेक 15,000 के। सरपंच प्रत्याशी ला ठग के पैसा मांगे। लाना नहीं ना बीड़ी छाप ला। इसलिए देबो, कोई नहीं है। कोई नहीं देना, एती ओती नहीं करना। चलो, चलो। सब झन के ला खा के तैं दूसर ला वोट दे दे। सब झन। पौआ? हाँ। तो असली वाला कि नकली वाला हे? असली एकदम प्योर। के आदमी चल बता। हाँ, सही में? हाँ। कोन खड़े हे? ये है ना? ये है। का? हाँ, हाँ। इतना नकल लइका दिखथस गा। चल, चल बता। के आदमी को बतावन गा? हमन? हाँ। हमन तो को 200 आदमी होबो का गा? चल, चल, एक पेटी की रात रही हमरे घर। 50,000 के चेक काट के दे दे। अब भुलाना नहीं है, बीड़ी छाप लेती होती नहीं ये करना। पौआ छापे तो धुन बीड़ी पौआ छाप। बीड़ी छाप ले, पौआ। ऐसे बात। लेवा चलो। ककरो को चिकाए, मैं बारंबार समझावत हूँ। जन पर बीड़ी छाप में वोट देना है तोला, मैं सरपंच में खड़े हैं, बीड़ी एती ओती नहीं करना। हाँ, हाँ, हाँ। एको वोट लेती ओती नहीं करना। ले ले, वो आज के जुगाड़। के आदमी है तेला बता। हाँ, हमन 10 आदमी। चल, 40,000 के चेक काट के दे देथों, निकाल लेबे जाके। आओ। आओ, हमार वोट तुहरे चे पूरा। हाँ, हाँ, एती ओती नहीं करना ना, पक्का। हाँ, तुहरे चे। चल, चल यार। जुरमिल के जिताना हे, मुखिया एला बनाना हे, मिलजुल के जिताना हे, मुखिया एला बना। हाँ, वो डोकरी। ये बीड़ी छाप में वोट देना है, एको वोट लेती ओती नहीं करना। अब ये दे रात के जुगाड़ तो पौआ, अब के आदमी है बता। हाँ? हाँ? के आदमी है बता ना वो। और दुआ हम तीन जहा है। हाँ, ले चार झन मतलब। हाँ, और दू जहा हमन। हाँ, ये 20,000 के चेक काट के दे देथों, जाके निकाल लेबे का। हाँ। हाँ। अब वोट एती ओती नहीं करना, बीड़ी छाप में ही देना है। हाँ, हाँ। हाँ। दारू मुर्गा बटत हे, देसी पौवा बटत हे, तेहा झोंक ले हे रे। दारू मुर्गा बटत हे, देसी पौवा बटत हे, तेहा झोंक ले हे रे। और होगा, बीड़ी छाप में वोट देना है, एती ओती नहीं करना है, इसको वोट देना है। हाँ, भाई तो रात के जुगाड़, और क्या आदमी चल बता। तो 15,000 के चेक, जा सुबह निकाल लेबे। एती ओती एको वोट ला नहीं करना, बीड़ी छाप में वोट देना है। हाँ, हाँ। एला जुर मिल के सब झन जिताबो जी। घर घर सुविधा पहुँचाए, सुख दुख मा काम आए। मैं तो जीत गे हों रानी रे चुनाव, 5 साल मजा मिठाई, ये ना मिठाई उठाई खाओ, पहले डीजे व्यवस्था करन दे, नाचना है। जल्दी कर, जल्दी। चला, चला, चला हो बेटी। सीना है तो सीना है, 24 इंच के सीना है। रह रह के बोले के माने नहीं है। R2S S। हाँ सरपंच साहब। हाँ। मोरो यार वो हम जीत गए कतिक सरपंच मा। हाँ, ठीक। त मोरो झोपड़ पट्टी है। त इंदिरा आवास लवा देते त थोकन बने। नहीं, ठीक है, लगवा दहा तोर इंदिरा आवास, ओमा मोला कोई दिक्कत नहीं है। काबर? एक काम कर, त फॉर्म भर दे। हाँ। राशन कार्ड, आधार कार्ड, तोर पासबुक, तक फोटोकॉपी करवा के ला देबे। हाँ। अउ संग में 10,000 पैसा। हाँ। काबर ना? ठीक है ना, हो जाही काम। हाँ, तो। हाँ। धन्यवाद। सरपंच साहब, मोर राशन कार्ड बनवा देना ते। ले न, ठीक है, बनवा दहा। तोर आधार कार्ड ले आ, राशन कार्ड पूरा फॉर्म भर देबे, आधार कार्ड वगैरह मन ला। अउ 5,000 पैसा ले आबे संग में धर के। हाँ। तब बनही राशन कार्ड। हाँ। चल ले, ठीक। चल। देखे निपोरी, पैसा दे के सरपंच बनाबे ना, त इसने मांगही एक कनिक बर 5,000, 10,000। हाँ, सही बात। त देख ला, चिल्लर पिल्लर सब फेंका दी। त एकरे सेती कहिथंव, बने पढ़े लिखे योग्य आदमी ला बनाना चाहिए सरपंच। हाँ। जे ह योग्य होय, शिक्षित, जे पढ़े रहे, लिखे रहे, अउ आदमी मन के काम सुने, बात करे, सब चीज करे, त इसने ल बना। त संगी हो, ए संगी हो, अउ आजकल ला पैसा लेके वोट कभू मत देहा, जे बढ़िया काम करे, ते मन ला वोट देहा।